जय हिंद दोस्तों। आज हम ए वीडियो में बताइब कि पैन कार्ड आधार कार्ड से लिंक बा कि ना, ओके कैसे चेक कइल जाला। मजा आया। अगर आप लोग ए चैनल पे नया बानी त वीडियो के लाइक करके चैनल के सब्सक्राइब भी कर लेब और बगल में लटकल घंटवा के भी बजा देवें ताकि हमार अगला वीडियो की नोटिफिकेशन भी प्राप्त हो सके। पहले आप लोगन के क्रोम ब्राउज़र ऑन करके सर्च बार पर टैप करके इनकम टैक्स टाइप करे के बा। अब यहाँ नीचे जौन होम इनकम टैक्स डिपार्टमेंट लिखल बा ओके टच करे के बा। अब आप लोगन के सामने कुछ इस तरह से एक पेज ओपन होके आ जाई। अब यहाँ नीचे आए के बा और जो लिंक आधार लिखल बा ओके टच करे के बा। अब नीचे आए बा और अपन यहाँ पर पैन और आधार नंबर भरे के बा। पैन नंबर और आधार नंबर भरले के बाद नीचे आवे के बा और यहाँ पर वैलिडेट जो लिखल बा ऊपर क्लिक करे के बा। यहाँ पर दिखावता कि योर पैन इज ऑलरेडी लिंक्ड इन आधार नंबर, मतलब कि आप लोगन के पैन नंबर जो बा वो आधार कार्ड से लिंक बाटे। यदि आप लोगन के वीडियो अच्छा लगल हो तो वीडियो के लाइक और शेयर कर दी और चैनल की सब्सक्राइब भी कर देवें। जय हिंद।